श्रवणोपमो भवति यो वाजयति स यशोवान् भवति समेधावान् भवति यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमवाप्नोति यस्साध्यसमिद्धर्यजति स सर्वं लभते स सर्वं लभते अष्टो ब्राह्मणान् सम्यग्राहयित्वा सूर्यवर्चस्वी भवति सूर्यग्रहे महानद्यां प्रतिमासन्निधो वाजत्वा सिद्धमन्त्रो भवति महायज्ञात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते महाप्रत्यवायात् प्रमुच्यते स सर्वविद्भवति स सर्वविद्भवति य एवं वेद इत्युपनिषते ॐ शान्तिः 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 ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमन्यवभूतो धनिषते नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः या दविषु शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवा शरद्या या तपतया नो रुद्रमृडया या ते रुद्रशिवा धनुर्घोरा पापकाशिनी तया नस्तनुभाषन्तमया गिरिशन्ताभिजागशीः या विशुङ्गिरिशन्तहस्ते विवर्षस्तवे शिवां गिरिप्रदां कुरु मागिगुंशेत्पुरुषं जगते शिवेन वचसा गिरिशाच्चावदामसि यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मकं सुमना असते अभ्यवोचरति वक्ता प्रथमो देव्यो विषगे अरीकश्च सर्वान् जम्बयन् सर्वाश्चयानुधान्यः असौ यस्ताम्रो अरुणबुधभद्रः सुमङ्गलः ये चेमागुं रुद्रा अभिनो दिक्षुश्रुता सहस्रशो वैशारुह्येषीमहे असव्योपसस्पति नीलग्रीवो विलोकितः उदैनं गोपा अदृशन्नदृशन्नुतहार्यः उदैनं दिश्वा भूतानि सदृष्टो मृडयामिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीदुषे अथो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन् नमः प्रमुञ्चधन्वनस्त्वमुपयोराग्नियोज्या याश्च देहस्तरिषभः पराता भगवो पपा अवदत्यधनुस्वकं सहस्राक्षसतेषु ते निशीर्यशल्यानां मुखा शिवो नः सुमना भव दिग्यन्दनुक्कपत्तिनो विशल्यो बाणवागं पुदा फले सन्नस्येषव आधुरस्य निषङ्गतिः या ते हेतर्मे दुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्माद्विश्वतस्त्वमयक्ष्मया परिद्भुजा नमस्ते अस्मायुधाय नातताय कृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अतो यदिषुधिष्ठभारे अस्मन्निदेहितम् नमस्ते वस्तु भगवद्विष्णेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशां च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः षष्ठिञ्जराय द्विषीमते पदीनां पतये नमो नमो बभ्लुषाय विद्याधिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्ये जगतां पतये नमो नमो रुद्राय पदादिने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमो लोहिताय स्तपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्द्रये वारिव
नमस्कृताय औषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्नीनां पतये नमो नमः कृष्णगीताय तावते सत्त्वनां पतये नमः नमः सहमानाय निर्व्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमः ककुभाय दिशङ्गिने सेनानां पतये नमो नमो दिशङ्गिने श्रुतिमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते सायूनां पतये नमो नमो दिचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमः श्रीकारिभ्यो जिगाघं सभ्यो मुष्टतां पतये नमो नमो श्रीमद्भ्यो नक्तञ्चरभ्य प्रगन्धानां पतये नमो नमः उष्णीषिणे गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नमः श्रीमद्भ्यो धन्वादिभ्यश्च वो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्भ्यो विशुद्धभ्यश्च वो नमो नमो भ्यो विद्यभ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यश्च यानेभ्यश्च वो नमो नमः त्वभ्यो जाग्रभ्यश्च वो नमो नमः तिष्ठभ्यो दाभ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो श्वेभ्यो श्वपतिभ्यश्च वो नमः नमः आद्याभिनीभ्यो विविध्यन्तीभ्यश्च वो नमो नमः उग्रणाभ्यस्त्रिगुंहतेभ्यश्च वो नमो नमो कृत्सेभ्यो कृत्सपतिभ्यश्च वो नमो नमो प्रातेभ्यो प्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रभ्यः सङ्ग्रहेतृभ्यश्च वो नमो नमः तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः कुञ्जिष्टेभ्यो दिशादेभ्यश्च वो नमो नमः इषकृभ्यो दन्वकृभ्यश्च वो नमो नमो हृदयभ्यश्वनिभ्यश्च वो नमो नमः श्वभ्यश्वपदिभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च नमः कमग्निने च व्यक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च शिखिष्टाय च नमो मीदुष्टमाय च शुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वरुषीयसे च नमो वृद्धाय च संकृत्मने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आशतेजाजिराय च नमः शीघ्राय शीघ्राय च नमः ऊर्ध्याय च वस्वन्याय च नमः श्रोतस्याय च वीर्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च वकल्पाय च नमो जगन्याय च बुद्ध्याय च नमः स्तोभ्याय च प्रतिसर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमः उर्वर्याय च हर्याय च नमः स्तोभ्याय च वसान्याय च नमो वण्या च कक्ष्याय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आदिसेनाय च आशुरताय च नमः शूराय चावभिन्दते च नमो भर्मिने च वरोधिने च नमो भिर्मिने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च नमो धृष्णवे च प्रमृषाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो च नमस्तीक्ष्णे च वेशायुधिने च नमः स्वायुधाय च सुदम्भने च नमः श्रुत्याय च पथ्याय च नमः काट्याय च नीव्याय च नमः सूर्याय च सहस्याय च नमो नाट्याय च वैशन्दाय च नमः कूप्याय च भट्याय च नमो वर्ष्याय च भक्त्याय च नमो मेद्याय च विद्युत्याय च नमः ईन्द्रियाय च गव्याय च नमो मात्याय च रेष्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तुवाय च
भूयागं सश्च दिशो रुद्राविदस्थिरे
तन्मातो दशपञ्चमस्तेभ्यो दश प्राचीर् दश दक्षिणा दश प्रतीचीर् दशोतीचीर् दशोपवास्तेभ्यो नमस्ते नो प्रलयन्तु तेयं ग्रीष्मो यश्च नो द्वेष्टितं भोजं भेददामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् यो रुद्रो अग्नयो अप्सुयो ऋषीशिरो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु तमुष्टुये स्विषः सुगन्धायो विश्वस्य क्षयविवेशजस्य यक्ष्वामहेशो मनसाय रुद्रं नमो भिर्देवमसुरन्दुवस्य अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्वभेषजोऽयं शिवाभिमर्शनः ये ते सहस्रमयुधं पाशा मृत्यो मर्त्याय हन्तवे तान् यज्ञस्य मायया सर्वान् अपयजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि प्राणानां ग्रन्थिरस्य रुद्रो मा विशान्तकः येनान्नेनाप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि सदाशिवो विष्णो सजोषसेवा बद्धन्तु भाङ्गिरः धिरागतम् वाजश्च मे प्रसश्च मे प्रहितिश्च मे प्रसिद्धिश्च मे धीतिश्च मे कटश्च मे स्वरश्च मे शोभश्च मे स्वादश्च मे मुदिश्च मे ज्योतिश्च मे स्वश्च मे प्राणश्च मे पानश्च मे ध्यानश्च मे शुश्च मे चित्तञ्च आधीतञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे नक्षश्च मे बलञ्च ओजश्च मे सहश्च आयुश्च मे जरा च आत्मा च मे तनूश्च मे सर्व च मे वर्म च मे गानि च मे स्थानि च मे पयोगुंसि च मे शरीराणि च मे ऐक्यं च आधिपत्यं च मे मन्युश्च मे भामश्च मे मनश्च मे भश्च मे क्षेमा च मे महिमा च मे महिमा च मे प्रतिमा च मे प्रश्ना च मे धिया च मे बुद्धं च मे बुद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे कुशश्च मे तुषश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे गानं च मे जनिष्यमानं च मे सूक्तं च मे सुमृतं च मे वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यं च मे सुखं च मे सुपथं च मरुद्धं च मरुद्धिश्च मे कृत्तं च मे कृत्तिश्च मे मदिश्च मे सुमतिश्च मे सञ्च मे मयश्च मे प्रियश्च मे कामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वश्यश्च मे यशश्च मे वहश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे धत्ता च मे क्षेमश्च मे दुधिश्च मे विश्वश्च मे महश्च मे संविश्च मे ज्ञात्रञ्च मे सूश्च मे प्रसूश्च मे क्षीरञ्च मे लयश्च मरुतञ्च मे मृतञ्च मे लक्ष्मञ्च मे नामयश्च मे जीवादुश्च मे दीर्घायुत्वं च मे नमित्रं च मे भयं च मे सुखं च मे शयनं च मे शूषा च मे सुदिनं च मे ऊर्च मे सुनृता च मे वयश्च मे रसश्च मे कृतं च मे मधु च मे शक्तिश्च मे सतीश्च मे कृतिश्च मे कृतिश्च मे कैत्रं च औद्धित्यं च मे रयिश्च मे रायश्च मे पुष्टं च मे पुष्टिश्च मे विभुज मे प्रभुज मे बहुच मे भूयश्च मे पूर्णं च मे पूर्णतरं च मे क्षितिश्च मे भूयवाश्च मे नं च मे शुच्च मे व्रीहयश्च मे यवाश्च मे माशाश्च मे तिलाश्च मे मुद्गाश्च मे खल्वाश्च मे गोधूमाश्च मे मसुराश्च मे प्रियङ्गवश्च मे नवश्च मे श्यामाकाश्च मे नीवालाश्च मे अस्माच मे मृत्तिका च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे शिखराश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यश्च मे यश्च मे शीशञ्च मे नभुश्च मे ग्रामञ्च मे लोहञ्च मे कृष्णमुनापश्च मे दीर्घश्च औषधयश्च मे कृष्णभत्यञ्च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्य
अग्निश्च महीन्द्रश्च मे सोमश्च महीन्द्रश्च मे सविता च महीन्द्रश्च मे सरस्वती च महीन्द्रश्च मे पूषा च महीन्द्रश्च मे बृहस्पतिश्च महीन्द्रश्च मे मित्रश्च महीन्द्रश्च मे वरुणश्च महीन्द्रश्च मे त्वष्टा च महीन्द्रश्च मे धाता च महीन्द्रश्च मे विष्णुश्च महीन्द्रश्च मे विनो च महीन्द्रश्च मे मरुतश्च महीन्द्रश्च मे विष्णे च मे देवा इन्द्रश्च मे पृथिवी च महीन्द्रश्च मे अन्तरिक्षं च महीन्द्रश्च मे द्यौश्च महीन्द्रश्च मे दिशश्च महीन्द्रश्च मे मूर्धा च महीन्द्रश्च मे प्रजापतिश्च महीन्द्रश्च मे अनुषुश्च मे रश्मिश्च मे ताभ्यश्च मे जगतिश्च मौभामुषुश्च मे अन्तर्यामश्च म ऐन्द्रवायवश्च मे मैत्रावरुणश्च म आश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मन्धी च म आग्रयणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च म मधुग्रहाश्च मे दिग्राह्याश्च म ऐन्द्राग्नश्च मे वैश्वदेवश्च मे बृहस्पतीयाश्च मे माहेन्द्रश्च म आदित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पौष्णश्च मे पाद्मीपदश्च मे हारियोधनश्च मे हिद्मश्च मे बर्हिश्च मे वेदिश्च मे दिष्टियाश्च मे सुतश्च मे शमसाश्च मे ग्रावाणश्च मे स्वरवश्च वायुवाश्च मे दिशमनेच मे द्रोणकलशश्च मे वायुव्यानि च मे भूतभृच्च महारमणीयश्च महाग्नीन्द्रञ्च मे अविघ्नानञ्च मे गृहाश्च मे सदश्च मे पुरोडाशाश्च मे पशदाश्च मे रुद्रश्च मे स्वकाकारश्च मे अग्निश्च मे कर्मश्च मे अर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे स्वमेधश्च मे पृथिवी च मे दितिश्च मे दितिश्च मे द्यौश्च मे शक्तिरङ्कुलयोगिश्च मे यज्ञेन कल्पन्तामृच्च मे सामश्च मे स्तोमश्च मे यजिश्च मे दीक्षा च मे तपश्च भक्तिश्च मे मृतञ्च मे होरात्रयोः दृश्यावृतन्तरे च मे यज्ञेन कल्पेताम् कर्णाश्च मे वत्साश्च मे कर्यश्च मे द्रवी च मे दिद्यवाच्च मे दिद्योगी च मे पञ्चाभिश्च मे पञ्चाभी च मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्सा च मे दुर्यवाच्च मे दुर्योगी च मे पट्टवाच्च मे पट्टौगी च म उक्षा च मे वशा च मरुषवश्च मे बेहच्च मे रट्वाच्च मे धेनुश्च म आयुर्यज्ञेन कल्पताम् प्राणो यज्ञेन कल्पताम् अपानो यज्ञेन कल्पताम् ज्ञानो यज्ञेन कल्पताम् चक्षुर्यज्ञेन कल्पताम् श्रोत्रम् यज्ञेन कल्पताम् मनो यज्ञेन कल्पताम् यज्ञेन कल्पताम् आत्मा यज्ञेन कल्पताम् यज्ञो यज्ञेन कल्पताम् एकादश मे तिस्रश्च मे पञ्चदश मे सप्तदश मे नवदश मे एकादश मे त्रयोदश मे पञ्चदश मे सप्तदश मे नवदश एकदिवंशतिश्च मे त्रयोदिवंशतिश्च मे पञ्चदिवंशतिश्च मे सप्तदिवंशतिश्च मे नवदिवंशतिश्च मे एकत्रिवंशश्च मे त्रयस्त्रिवंशश्च मे चतुस्रश्च मे अष्टौश मे द्वादश मे षोडश मे दिवंशतिश्च मे चतुर्दिवंशतिश्च मे अष्टादिवंशतिश्च मे द्वात्रिवंशश्च मे षट्त्रिवंशश्च मे चत्वारिवंशश्च मे चतुश्चत्वारिवंशश्च मे अष्टाचत्वारिवंशश्च मे पादश्च प्रथमश्च पितश्च क्रतुश्च सुपश्च मोद्याश्च यश्च भौवनश्च भुवनश्चाधिपतिश्च इदादेवोर्मनोर्यज्ञने बृहस्पतिरुद्धामयानि सगुंसिषद्विष्णे देवासु गोत्रवाच पृथिविमा धर्मानादिगुंसेर्मधुमनिष्येर्मधुजनिष्येर्मधुभक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमतीं देवेभ्यो पायसमुद्यासकं षष्ठोषेण्याः मनुष्येभ्यस्तं मा देवा अमन्तशोभायै पितरो न मदन्तु ॐ शान्ति शान्ति शान्तिः सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् स भूमिं विश्वतो वृत्वा अद्य दुष्टद्दशाङ्गुलम्
येषानः यजन्तेनातिरोहति वेदावानस्य महिमा अतोऽध्यायातिश्च पूरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि प्रपादस्यामृतं दिवि त्रिपादूतौ वै पुरुषः पादोऽस्येवाभवात् पुनः ततो विश्वं व्यक्रामत् शासनानशने अपि तस्मात् विराटजायत विराजो अधिपूरुषः स जातो अभ्यरिष्यत अस्यात् भूमिमथो पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वत वसन्तो अस्यासीराज्यम् ग्रीष्मविघ्नः शरद्वभिः सत्त्वास्यासन् परितयः त्रिसप्तसमितः कृताः देवा यज्ञं तन्वानाः अबध्नं पुरुषं वशम् तैयज्ञं बर्हिषि प्रोक्षन् पुरुषं जातमक्रतः तेन देवा अयजन्त साध्याऋषयश्च ये तस्मात् यज्ञात् सर्वभूतः संवृतं पृषशाख्यम् पशुगश्चागश्चक्रे वा यज्ञान् आनम्यानि ग्राम्याश्च ये तस्मात् यज्ञात् सर्वभूतः मृजसामानि यज्ञिरे छन्दांसि यज्ञिरे तस्मात् यजुस्तस्मादजायत तस्मादश्वाजायन्त एके चोपयावतः गावो यज्ञिरे तस्मात् जाता अजातयः यत्पुरुषं व्यदधुः कल्पाभ्यकल्पयन् मुखं किमस्य तौ बाहुः काबूरुपादा उच्यते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यकृतः ऊरु तदस्य यद्वैश्यः पद्भ्यां शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षुः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणात् वायुरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षम् शीर्ष्णोऽद्यौ समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिशश्रोत्रात् तथा लोकाम् अकल्पयन् देवामनेकं पुरुषं महान्तम् आयुर्करुणं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वा विपदनि कृतास्ते धाता पुरस्ताद्यमुदा दधार सक्रत्र विद्वान् प्रतिशतसः तमेवं विद्वान् मृतैर्भवति नान्यर्पन्था अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः अभ्यः सम्भूतप्रकृतेरसाश्च विश्वकर्मणः समवर्तताभिः तस्य त्वष्टा विदधद्रूपमेति तत्पुरुषस्य विश्वमादानमग्रे देवाहमेकं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवं विद्वानमृतैः भवति नान्यः पन्था विद्यते जनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य हीनाः परिजानन्ति योनिम् मरीचीनां परिच्छन्मितेन सह यो देवेभ्यः आतपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो रुचाय ब्राह्मये रुचं ब्राह्मं जनयन्तः देवा अग्रे तदब्रुवन् यस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा अशन्वशे ह्रीष्यते लक्ष्मीशवत्योः अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनौ व्याप्तम् यक्षं मनिषाण अमुं मनिषाण सर्वं मनिषाण सहस्रशीर्षं देवं विश्वाक्षं विश्वशम्भुवम्
विश्वं नारायणं देवमक्षरं परमं पदम् विश्वतः परमान् नित्यं विश्वं नारायणं हरिं विश्वमेतेदं पुरुषस्तद्विष्णुपतिपदे पदिं विश्वस्याग्नेश्वरं शाश्वतं शिवमच्युतं नारायणं महाज्ञेयं विश्वात्मानं परायणं नारायणपरो ज्योतिरात्मा नारायणः परः नारायणपरं ब्रह्मतत्त्वं नारायणः परः नारायणपरो ध्यानं नारायणः परः यच्च किञ्चित् जगत् सर्वं दृश्यते श्रूयतेऽपि वा अन्तर्बहिश्च तत्सर्वं व्याप्य नारायणस्थितः अनन्तमव्ययं गणितं सवित्रेन्द्रं विश्वसम्भवम् पद्मकोशप्रतीकाशकं हृदयं चाप्यतोमुखम् अतो विश्यामितस्यान्तेनाभ्यामुपरिषदे वायमालाकुलं वाणी विश्वस्यामितमं महते सन्ददकं स्याभिस्तुलं वत्याकोशसन्निभम् तस्यान्ते सुचिरकं सूक्ष्मं सर्वं प्रतिष्ठितम् तस्य मध्ये ब्रह्माण्डज्ञर्विश्वाक्षर्विश्वतो मुखः सोऽग्रभुक्तिवदन्तिष्ठन्नाहारमजरः कविः यद्यपूर्वमजस्सायी लक्ष्मयस्तस्य सन्तता सन्दापयति स्वं देहमापादतमस्तकः तस्य मध्ये वह्निशिखा अणीयोर्भाग्यवस्थितः नीलतो यतमध्यस्था इत्युक्ते एव भास्वर नीवाशूकवद्रङ्गीतीताभास्मख्यनोपमा तस्याः शिखायाः मध्ये परमात्मा व्यवस्थितः स ब्रह्म स शिवः स हरिश्चेन्द्रः सोऽक्षरः स्वरः स्वराट् कृतकृं सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णलिङ्गरम् ऊर्ध्वरेतं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् विष्णोर्मुखं वीर्याणि प्रवोचन्यः पार्थिवानि विमनेरजागुंसियो अस्कभायदुत्तरकं सतस्तं द्विचक्रमाणस्त्रेदोरुभार्यो विष्णोरराटमसि विष्णोर्षमसि विष्णोस्त्यप्रेस्तो विष्णोश्चूरसि विष्णोध्रुवमसि वैष्णवमसि विष्णवे त्वा ततस्य प्रियमनाभवस्य नभो यत्र देवयवो मदन्ति गुरुक्रमस्य सहि बन्धुरिद्धा विष्णोदेवमेव मत्सः प्रदद्विष्णस्तमते वीर्याय मृगो न भीमः कुशरोगिरिष्टाः यस्योरुषविगणेषु अधिक्षियन्ति भुवनानि विश्वाः परो मात्रया धनुवावृधान ते महित्वमन्वश्नुवन्ति उभेते विद्मरजुषि पृथिव्या विष्णो देवत्वम् परमस्य वित्से विचक्रमे पृथिवीमेषेताम् क्षेत्रोऽविष्णुर्मनुषेदशस्यन् ध्रुवासो अस्य कीरयोजनः सः पुरुक्षितिकं सुजनिमाचकार तिर्देवः पृथिवीमेषेताम् विचक्रमेष तत्सम्महित्वा प्रविष्णुरस्तुतमसस्तवीर्यान् शेषगृह्यस्य सविरस्य नाम अतो देवा अवन्तु नो यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्याः सप्तधामभिः इदं विष्णुर्विचक्रमे मेधायुतदेवकम् समूढमस्य भागं सुरे त्रीपदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः ततो धर्माणि धारयन् कृष्णो कर्माणि पश्यत यतो व्रतानि पश्पसे इन्द्रस्य युज्यः सखा तद्विष्णो परं पदं सदा पश्यन्ति सूरयः दिलीप चक्षुरासम् तद्विप्रासो विपण्यवो जागृवारुं सस्समिन्धते विष्णोर्यत्परमं पदम् पर्याप्या अनन्तराय सर्वस्तो मोक्षात्र उत्तमः भवति अस्याप्ये सर्वस्य चित्ते सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति ॐ शान्ति शान्ति शान्तिः
हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः महावः जातवेदो लक्ष्मीर्मनवकामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं कामश्वं पुरुषानहम् अष्टपूर्वा प्रबोधिनीं श्रियं देवी भुवक्वये शीर्मा देवी कुशलाम् तां सोऽस्मितां हिरण्यप्राकारामाप्तां ज्वलन्तीं नृत्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहो वक्वये श्रियं चन्द्रां प्रभासां तीर्थात्मनिर्दी श्रियं लोके देवजुष्टामुतारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेधस्य तां मां वृणे आज्ञवर्णे तव सोऽधिधातो वनस्पतिस्तवृक्षोदधिपः तस्य फलानि तपसा ददन्तु मायान्तरायाश्च भाव्या लक्ष्मीः उपैतु मां देवसः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमध्यं ददातु मे क्षुत्पिपासामलां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसदुतिञ्च सर्वान् निर्मुद मे गृहात् द्वारान्तुलावर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहो वक्वये श्रियम् सर्वकाममाभूतिं वाचसत्यमशीमहि पशूनां भूपमन्यस्य मयि श्रीश्वरनामित्रः कर्तमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्तमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपसुसन्तसिंहानि दिक्षीतवसने गृहे विशकेलीं मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां यक्षरणीं यक्षीं सुवर्णां निर्ममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः आर्द्रां यक्षरणीं पुष्यं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मीर्मनवकामिनीं यस्यां हिरण्यं भूतं गावो दास्यो स्वाहामिन्द्रेणं पुरुषानहम् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 जातवेदसे सुनवामसोममरादीयतोनितः विवेकाः समः परिषदति दुर्गाणि विश्वानावेव सिन्धुं दुरिताद्यग्निः तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः अग्ने त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वा पूष्य वृत्ति बहुलान बुद्धि भवा लोकाय तनया यशनियोः विश्वानिनो दुर्गा जातवेदस्सिन्धुं न नामादिविनादिवर्षि अग्ने नक्रिवन् मनसा गृहाणो अस्माकं बोध्यविता तनूनाम् सहमानमुग्रमग्निगं भुवेन परमात्सहस्तात् स नः परिषदति दुर्गाणि विश्वाक्षामद्देवो अतिदुरिताद्यग्निः प्रज्ञोषि गमीयो अध्वरेषु सनाक्षो दातव्यश्च सत्सि स्वाञ्चाग्ने तनुवं विक्रयस्वास्मभ्यर्थसो भरणाय गोभिर्जुष्टमयि ज्योतिषिक्तं तवेन्द्रविष्णोर्मनुसञ्जरेण नागस्य पृष्ठमपि संवसानो वैष्णवीं लोक इह वादयन्ताम् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारि धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 ॐ यश्चन्द्रसांशभो विश्वरूपः छन्दोभ्योऽभ्यमुताः सम्बभूव समेभ्यो मेधया शृणोतु अमृतस्य देवधारणो भूयासम् शरीरं मे विदर्शनं जिह्वा मे मधुमत्तमा कर्णाभ्यां भूरिविश्रुवम् ब्रह्मणः कोशोऽसि मेधया विहितः श्रुतं मे गोपाय ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः
मेधा देवी दुषमाना न आगादिष्माति भद्रातु मनस्यमाना त्वया दुष्टा नुमाना दुरुक्ता बृहत्वदेव विदते सुधीराः त्वया दुष्टऋषिर्भवति देवि त्वया ब्रह्मा घटश्रीकृतत्वया त्वया दुष्टश्चित्रम् विन्दते वसुसानो दुषस्वद्रविहो न मेते मेधाम् महीन्द्रो ददातु मेधाम् देवी सरस्वती मेधाम् मे अश्विना उपावाहत्ताम् पुष्करस्सजा अप्सरासु जया मेधा गन्धर्वेषु जयन्मनः दैवीम् मेधा सरस्वती सामान् मेधा सुरभिर्दुषताभु स्वाहा मामाम् मेधा सुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा जगदीशगम्या ऊर्ध्वस्वती पयसा बिम्बमाना सामान् मेधा सुप्रतीकानुसन्ताम् मयि मेधाम् मयि प्रजाम् मयि अग्निस्तेजो ददातु मयि मेधाम् मयि प्रजाम् मयीन्द्र इन्द्रियम् ददातु मयि मेधाम् मयि प्रजाम् मयि सूर्यो प्राजो ददातु हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् ॐ शान्ति शान्ति शान्तिः शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये ॐ श्रीकृष्णै नमः विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविधां वेद प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहप्रभुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वः सर्वशिवस्तानुर्भूताभिर्निरव्ययः शम्भवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्यः पुष्कराक्षो महास्वनः अनादिनो दाता विदाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेशः पद्मनाभो वरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टा स्तविष्टस्तविलोद्भवः अग्राह्यशास्त्रकृष्णो लोहिताक्षप्रदर्शनः प्रभूदस्त्रिभुद्धामपवित्रं मङ्गलन्तरम् ईशानप्राणदप्राणो ज्येष्ठश्रेष्ठप्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्शकृतज्ञकृतिरात्मवान् सुरेशः शरणं शर्म विश्ववेदाप्रजावः अतः संवत्सरोऽज्ञानप्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धिः सर्वादिरच्युतः वृषाकविरमेयात्मा सर्वयोगविनिष्कृतः वसुतः सत्यः समात्मा संविदः समः अमोघः पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिखा बभ्रविश्वयोनिश्रुतिश्रवाः अमृतः शाश्वतस्तानुर्वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्वानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदविप्रतिः लोकाध्यक्षः सुराध्यक्षो धर्माध्यक्षः कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहः चतुर्दंष्ट्रश्चतुर्भुजः विष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनगोपिजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः उपेन्द्रो वामनप्रांशुरमोघः सृजुर्जितः अतीन्द्रः सङ्ग्रहः सङ्गो हृदात्मा नियमो यमः वेद्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्विधिः अनिर्देश्वरो श्रीमानमेयात्मा महाबलिः महेश्वासो महीभक्ता श्रीनिवासस्राङ्गतिः अनिरुद्धस्तुदानन्दो गोविन्दो गोविनाम्पतिः मयि चिन्तमनो हंसः सुवर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतवा पद्मनाभः प्रजापतिः अमृतसिंहः सन्धाता सद्भिमान् स्थिरः अजो दुर्मर्शनः शास्ता विष्णुरात्मा सुरारिः
गुरुर्गुरुतमो दामः सत्यः सत्यपराक्रमः निमिषो निमिषश्रद्धि वाचस्पतिरुदारधीः अग्रणीर्ब्राह्मणे श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्षः सहस्रपात् आवर्तनो निहृतात्मा सम्प्रतः सम्प्रमर्दनः अगः सम्पत्तको वह्निरहितो धरणीतः सुप्रसादः प्रसन्नात्मा विश्वसित् विश्वभुक्तिमुः सत्कर्ता सत्कृतः साधुर्जन्मुर्नारायणो नरः अशङ्केयो प्रमेयात्मा विशिष्टशिष्टकृतिः सिद्धार्थः सिद्धसङ्कल्पः सिद्धिदः सिद्धिसाधनः प्रशाही वृषभो विष्णुर्वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तश्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुतो वसुः नैकरूपो बृहद्रूपः शिवविष्टः प्रकाशनः ओजस्तेजो द्विधरः प्रकाशात्मा प्रतापनः वृद्धस्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रांशुर्भास्करद्विधिः अमृतांशुर्भोपानुश्चशबिन्दुस्सुरेश्वरः औषधं जगदस्येदुः सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यपन्नादः पवनः पावनो नलः कामः कामगत्यान्तः कामः कामप्रदप्रभुः युगादिगत्युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपस्य सहस्रचितनन्दरिः इष्टो विशिष्टशिष्टेष्टः शिखण्डीनमुषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतः प्रतितः प्राणतो वासवानुजः अभानुर्विष्टानमप्रमत्तः प्रतिष्ठितः स्कन्दस्कन्दधरो दुर्यो भरतो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेवः पुरन्दरः अशोकस्तारणस्तारः शूरः शौरिजनेश्वरः अनुकूलश्च तावत्तः पद्मी पद्मनिवेक्षणः पद्मनाभो रवीन्द्राक्षः पद्मगर्भशरीरवृत् महद्भिरुद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः मधुरशर्भोदीनः समयज्ञो मविर्करिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः दीक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सरः महीधरो महाबालो वेगवानविदाशनः उद्भवः क्षोभनो देवः श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता जगतो गुरः व्यवसायो व्यवस्थानस्तंस्थानस्थानतो ध्रुवः परद्भिर्परमस्पष्टः तुष्टः पुष्टः सुवेक्षणः रामो विरामो विरधो मार्गो नेयो नयोनयः वीरशक्तिमधां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठः पुरुषः प्राणः प्राणः प्रणवः क्रतुः हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुरथोक्षजः मृदुस्मृदर्शनकालः परमेशी परिग्रहः उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावरस्तानः प्रमाणं बीजमव्ययम् महाकोशो महाभोगो महानः अनिर्भिन्नस्तभिष्टो धर्मयूपो महामखः नक्षत्रणेर्नक्षत्री क्षमः क्षामः समीहनः यज्ञविञ्जो महेद्यश्च क्रतुः सद्गं सदान्तरिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुहृदः सुमुखक्षूक्ष्मः सुघोषः सुगतः सुहृद्मनोहरो जितक्रोधो वीरभागुर्विदारणः स्वापनस्वपसोऽप्यापि नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सरो वत्सीरत्नगर्भोदनेश्वरः धर्मबुद्धर्मकृद्धर्मी सतसक्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः गवस्तिनेमिः सत्त्वस्तः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवहृद्गुरुः उत्तरो गोपधिर्गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीरभूतभृद्गोप्ता कवीन्द्रो भूरिदक्षिणः सोमपो मृतभः सोमः कुरुजित्कुरुसत्तमः विनयोजयः सत्यसन्धो दाचार्कः सात्वदाम्पतिः जीवो विनीता साक्षी मुकुन्दो वितविक्रमः अम्भोनिर्नन्दात्मा नमोदविषयोदयः अजो महारथस्वाभाव्यो विदाविप्रप्रमोदनः आनन्दोऽनन्दमोऽनन्दः सत्यधर्मादिविक्रमः महर्षिकपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिमदस्यदसाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत् महावराहो गोविन्दः सुषेण कनकाङ्गदी गवीरो गणनो गुप्तः
वेदास्वाङ्गोजितः कृष्णो दृढः सङ्कर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्षः पुष्कराक्षो महामनाः भगवान् परहानन्दी वनमालीरलायुधः आदित्यो ज्योतिरादित्यः सविष्णुर्गतिसत्तमः सुजन्वाकण्डपरशुद्धारिणो प्रविणप्रदः दिवस्पृक्सर्गदृग्वासो वाचस्पतिरयोनिजः त्रिसामासामगस्सामनिर्वाणं वेदजं विशत् सन्न्यासकृष्णमश्चान्दोधिष्ठाशान्तिप्रदायिनम् शुभाङ्गशान्तिरस्रष्टा कुमुदः कुमलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्तीनिवृत्तात्मा संक्षेप्ताक्षेमकृत्रिमः श्रीवत्सवक्षा श्रीवासः श्रीपतिः श्रीमदाम्बरः श्रीधः श्रीशः श्रीनिवासः श्रीनिधिः श्रीनिभावनः श्रीधरः श्रीधरः श्रेयः श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वच्छः स्वङ्गः सदानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः वीरात्मा विधेयात्मा सत्येकचिन्नसंशयः उदीर्णः सर्वतः सक्षुरणीशः शाश्वतः स्थिरः भूषयो भूषणो भूतर्विशोकः शोकनाशनः अर्चिष्मानर्चितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रकृतः प्रद्युम्नो निरविक्रमः कालने निशावीरः शौरिः शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिया हरिः कामदेवः कामबालः कामी कान्तकृताकमः अनिर्देश्यवपुरुषर्वीरो नन्दो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद्ब्रह्मा ब्रह्म ब्रह्मविवर्धनः ब्रह्मैर्ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाकृतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः सव्यस्तवप्रियस्तोत्रं स्तुतिस्तोतारणप्रियः पूर्णपूर्णया पुण्यपुण्यकीर्तिर्नामयः मनोजलस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुवसुमनाहविः सत्कृतिः सत्कृतिः सत्ता सद्भूतिः सत्परायणः शूरसेनो यजुश्रेष्ठः सन्निभासः सुयामुनः भूतावासो वासुदेवः सर्वासुनिलयो नरः दर्पः सर्पदो दृप्तो दुर्धरोदापराजितः विष्णुमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः शतमूर्तिः शताननः एको नैकः सवर्गज्ञं यत्तत्पदमनुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो भराङ्गश्चन्दनाङ्गदी वीरः वृषमशून्यो कृताशीलशलश्चलः अमानीमानधोमान्यो लोकस्वामी त्रिलोककृत् सुमेधा मेधशोधन्यः सत्यमेधाधराधरः तेजो वृषोद्भिविकरः सर्वशस्त्रप्रधानः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्भेदविदेकभात् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुर्भिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभाङ्गो लोकसारङ्गः सुदन्तुवर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुन्दरः सुन्दो रत्नाभः सुलोचनः अर्को वासजनः शृङ्गी जयन्तः सर्वविजयी सुवर्णबिन्दुरक्षोभ्यः सर्वभागीश्वरेश्वरः महाहतो महाकर्तो महाभूतो महानिधिः कुमुदः कुन्दरः कुन्दः पर्जन्यः पावनो निलः अमृतांशो मृतवपुः सर्वज्ञः सर्वतोमुखः सुलभः सुप्रदः सिद्धः शत्रुभिः शत्रुदापनः यक्रोधो दुम्बरो स्वस्तश्चानूरान्त्रनिषूदनः सहस्राब्जः सप्तजिह्वः सप्तैधा सप्तवाहनः अमूर्तिरणघोचिन्त्यो भयकर्भयनाशनः अनर्बृहत्कृशस्तूलो गुणभृन्निर्गुणो महान् अदृतस्वदृतस्वाक्षप्रावंशो वंशवर्धनः पारभत्कलितो योगी योगीशः सर्वकामरः आश्रमसक्षमः सुपर्णो वायुवाहनः चतुर्धरो चतुर्वेदो दण्डो दमयितारवः अपराजितः सर्वसमो नियन्ता नियमो यमः सत्त्वभातिसात्विकः सत्यः सत्यधर्मपरायणः अभिप्रायप्रिया रोगप्रिय
सवितारविलोचनः अनन्तो हुतभक्भोक्ता सुगतो नैकतोऽग्रजः अनिर्भिन्नः सदा पर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनातनतमः कपिलः कपिरव्ययः स्वस्तिः स्वस्तिभृत् स्वस्ति स्वस्तिभुक् स्वस्ति दक्षिणः अरोग्यकुण्डलीचक्रे विक्रम्यो जितशासनः सप्तादिकः सप्तशः शिशिरः शर्करीकरः अक्रूरप्येशो दक्षो दक्षिणः शमिनाम्बरः दीर्घतमो वीदवयः पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुष्स्वप्ननाशनः वीरः रक्षणः सन्तो जीवनः पर्यवस्थितः अनन्तरूपोऽनन्तश्रीजितमन्युर्भयावहः चतुरश्लोकवीरात्मा विदिशोऽव्यादिशोदितः अनाभिर्भूर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्माभिर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो दाता पुष्पहासः प्रजाकरः ऊर्ध्वः सत्पदाचारः प्राणः प्रणवप्रणः प्रमाणं प्राणनिलयः प्राणभृत् प्राणजीवनः तत्तं दत्तविधेकात्मा जन्ममृत्युजरादिगः भूर्भुवः स्वस्तविस्तारः सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञवधिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञभृत्यज्ञभृत्यज्ञे यज्ञभृत्यज्ञसाधनः यज्ञाङ्गभृत्यज्ञगुह्यमन्नमन्नाद एव च आत्मयोनिर्मयं जातो वैखानः सामकालिनः देवकीनन्दनः स्रष्टा गिरीशः पापनाशनः शङ्खभृन्नन्दगीशग्रीशाङ्गधन्वागदागतः रताङ्गपाणिरक्षोभ्यः सर्वप्रकरणायुधः सर्वप्रकरणायुधो नमः वनमालीगधीशाङ्गी सङ्गीचक्री च नन्दी श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतो वनमालीगधीशाङ्गी सङ्गीचक्री च नन्दी श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतो वनमालीगधीशाङ्गी सङ्गीचक्री च नन्दी श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतो इति वासुदेवो विरक्षतो नमः श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वराणे श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वराणे श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वराणे श्रीराम नाम वराणे कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतेः स्वभावात् करोमि यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। ओम श्री शंकराचार्यवर्याय नमः। ओम ब्रह्मानंदप्रदायकाय नमः। ओम अज्ञानतिमिरान्वित्याय नमः। ओम सुज्ञानां बुद्धिचन्द्रमसे नमः। ओम वर्णाश्रमप्रतिष्ठात्रे नमः। ओम श्रीमते नमः। ओम मुक्तिप्रदायकाय नमः। ओम शिष्योपदेशनिरधाय नमः। ओम भक्ताभीष्टप्रदायकाय नमः। ओम सूक्ष्मतत्त्वरहस्यज्ञाय नमः। ओम कार्याकार्यप्रबोधकाय नमः। ओम ज्ञानमुद्राञ्चितकराय नमः। ओम शिष्यहृत्तापहारकाय नमः। ओम परिव्राजरत्नोत्तत्रे नमः। ओम सर्वतन्त्रस्वतन्त्रये नमः। ओम अद्वैतापावनाचार्याय नमः। ओम साक्षात् शङ्कररूपधृते नमः। ओम षण्मतस्थापनाचार्याय नमः। ओम त्रयीमार्गप्रकाशकाय नमः। ओम वेदवेदान्ततत्त्वज्ञाय नमः। ओम दुर्वादिमतकण्ठनाय नमः। ओम वैराग्यनिरताय नमः। ओम शान्ताय नमः। ओम संसारार्णवतारकाय नमः। ओम प्रसन्नवदनाम्भोजाय नमः। ओम परमार्थप्रकाशकाय नमः। ओम पुराणस्मृतिसारज्ञाय नमः। ओम नित्यतृप्ताय नमः। ओम महते नमः। ओम शुचये नमः। ओम नित्यानन्दाय नमः। ओम निरातङ्गाय नमः। ओम निस्सङ्गाय नमः। ओम निर्मलात्मकाय नमः। ओम निर्ममाय नमः। ओम निरहङ्काराय नमः। ओम विश्ववन्द्यपदाम्बुजाय नमः।
ॐ सत्त्वप्रधानाय नमः ॐ सद्भावाय नमः ॐ संख्यातीतगुणोज्ज्वलाय नमः ॐ अनकाय नमः ॐ सारहृदयाय नमः ॐ श्रुतिये नमः ॐ सारस्वतप्रदाय नमः ॐ सत्यात्मने नमः ॐ पुण्यशीलाय नमः ॐ साङ्ख्ययोगविचक्षणाय नमः ॐ तपोराचये नमः ॐ महातेजसे नमः ॐ गुणत्रयविभागविदे नमः ॐ कलिग्नाय नमः ॐ कालकर्मज्ञाय नमः ॐ तमोगुणनिवारकाय नमः ॐ भगवते नमः ॐ भारतीचेत्रे नमः ॐ शारदाह्वानपण्डिताय नमः ॐ धर्मविभागज्ञाय नमः ॐ लक्ष्यवेदप्रदर्शकाय नमः ॐ नादबिन्दुकलाविज्ञाय नमः ॐ योगिहृत्पद्मभास्कराय नमः ॐ अतीन्द्रियज्ञाननितये नमः ॐ नित्यानित्यविवेकवते नमः ॐ चिदानन्दाय नमः ॐ परगाय प्रवेशकृते नमः ॐ अमानुषचरिताढ्याय नमः ॐ क्षेमदायिने नमः ॐ क्षमाकराय नमः ॐ भव्याय नमः ॐ भद्रप्रदाय नमः ॐ भूरिमहिम्ने नमः ॐ विश्वरज्ञ ॐ सुप्रकाशाय नमः ॐ सताताराय नमः ॐ विश्वभक्तवे नमः ॐ शुभोदयाय नमः ॐ विशालकीर्तये नमः ॐ वागीशाय नमः ॐ सर्वलोकहितोत्सुकाय नमः ॐ कैलासयात्रा सम्प्राप्त चन्द्रमौलीप्रभूजकाय नमः ॐ काञ्च्यां श्रीचक्रराजाज्ञ यन्त्रस्थापनदीक्षिताय नमः ॐ श्रीचक्रात्मकताटङ्ग दोषिताम्नाप ॐ ब्रह्मसूत्रोपनिषद्भाष्यादिग्रन्थकल्पकाय नमः ॐ चतुर्दिक्चतुराम्नाय प्रतिष्ठात्रे नमः ॐ महामतये नमः ॐ सप्तिपतोच्चेत्रे नमः ॐ सत्त्वधिग्विजयप्रभवे नमः ॐ काषाय वसनोवेदाय नमः ॐ भस्मोद्धूलितविग्रहाय नमः ॐ ज्ञानात्मैकदण्डाढ्याय नमः ॐ कमण्डलुसत्कराय नमः ॐ गुरुभूमण्डलाचार्याय नमः ॐ भगवत्पादसंयज्ञाय नमः व्याससन्द्र ॐ ऋष्यशृङ्गपुरेश्वराय नमः ॐ सौन्दर्यलहरी मुख्य बहुस्तोत्रविदायकाय नमः ॐ चतुष्षष्टिकलाभिज्ञाय नमः ॐ ब्रह्मराक्षसमोक्षदाय नमः ॐ श्रीमण्डनमिश्राद्य स्वयंभूजयसन्नुदाय नमः ॐ श्रीतोटकाचार्यसम्पूज्याय नमः ॐ पद्मपादार्चिताङ्घ्रिकाय नमः ॐ हस्तामलकयोगीन्द्र ब्रह्मज्ञानप्रदायकाय नमः ॐ सुरेश्वराद्यसशिष्य सन्न्यासाश्रमदायकाय नमः ॐ नृसिंहभक्ताय नमः ॐ पूजकाय नमः ॐ याज्ञसिंहासनाधीशाय नमः ॐ जगत्पूज्याय नमः ॐ जगद्गुरवे नमः ॐ श्रीमच्छङ्करभगवत्पाचार्यस्वामिने नमः ॐ श्रीकाञ्चिकामकोटिपीठाधीश्वराय नमः ॐ श्रीचन्द्रशेखरेन्द्रसरस्वती श्रीगुरुभ्यो नमः ॐ श्रीसन्न्यासाश्रमशकराय नमः ॐ काषायदण्डधारिणे नमः ॐ सर्वपीठापहारिणे नमः ॐ स्वामिनाथगुरवे नमः ॐ करुणासागराय नमः जगदाकर्षणशक्तिमते नमः ॐ सर्वचराचरहृदयस्थाय नमः ॐ भक्तपरिपालकश्रेष्ठाय नमः ॐ धर्मपरिपालकाय नमः ॐ श्रीजयेन्द्रसरस्वती आचार्याय नमः ॐ श्रीजयेन्द्रसरस्वतीपूजिताय नमः ॐ शिवशक्तिस्वरूपकाय नमः ॐ भक्तजनप्रियाय नमः ॐ ब्रह्मविष्णुशिवैक्यस्वरूपकाय नमः ॐ काञ्चीक्षेत्रवासाय नमः ॐ कैलासशिखरवासाय नमः ॐ स्वधर्मपरिपोषकाय नमः ॐ चातुर्वर्ण्यरक्षकाय नमः ॐ लोकरक्षसङ्कल्पाय नमः ॐ ब्रह्मनिष्ठापराय नमः ॐ सर्वपापहराय नमः ॐ धर्मरक्षकसंयुक्ताय नमः ॐ भक्तार्पितधनस्वीकर्त्रे नमः ॐ सर्वोपनिषत्सारज्ञाय नमः ॐ सर्वशास्त्रगम्याय नमः ॐ सर्वलोकपितामहाय नमः ॐ भक्ताभीष्टप्रदायकाय नमः
ओम ब्रह्मण्यपोषकाय नमः ओम नानाविधपुष्पार्चितपदाय नमः ओम रुद्राक्षकिरीटधारिणे नमः ओम भस्मोद्धूलितविग्रहाय नमः ओम सर्वज्ञाय नमः ओम सर्वचराचरव्यापकाय नमः ओम अनेकशिष्यपरिपालकाय नमः ओम मनश्चाञ्चल्यनिवर्तकाय नमः ओम अभयहस्ताय नमः ओम भयावहाय नमः ओम यज्ञपुरुषाय नमः ओम यज्ञानुष्ठानरुचिप्रदाय नमः ओम यज्ञसम्पन्नाय नमः ओम यज्ञसखायकाय नमः ओम यज्ञफलदाय नमः ओम यज्ञप्रियाय नमः ओम उपमानरहिताय नमः ओम स्फटिकतुलसी रुद्राक्षहारधारिणे नमः ओम चादुर्वर्ण्यसमदृष्टये नमः ओम ऋग्यजुश्चामादर्पण चतुर्वेद संरक्षकाय नमः ओम दक्षिणामूर्तिस्वरूपकाय नमः ओम जाग्रस्वप्नसुषुप्तहस्तातीताय नमः तुल्यतेजोमय शरीराय नमः ओम संरक्षकाय नमः ओम अश्वगजगोभूजानर्वर्तकाय नमः ओम गुरुपादका पूजादुरन्तराय नमः ओम कनकाभिषिक्ताय नमः ओम स्वर्णबिल्वदलपूज्याय नमः ओम सर्वजीवमोक्षदाय नमः ओम मूकभाक्ताननिपुणाय नमः ओम नेत्रदीक्षदानाय नमः ओम द्वादशलिङ्गस्थापकाय नमः ओम ज्ञानरसज्ञाय नमः ओम ब्रह्मज्ञानोपदेशकाय नमः ओम सकलकलासिद्धिदाय नमः ओम चादुर्वर्ण्यपूजिताय नमः ओम अनेकभाषासम्भाषणकोविदाय नमः ओम अष्टसिद्धिप्रदायकाय नमः ओम श्री शारदामणसुस्मिताय नमः ओम नित्यान्नदानसुप्रीदाय नमः ओम प्रार्थनामात्रसुलभाय नमः ओम पादयात्राप्रियाय नमः ओम नानाविधमतपण्डिताय नमः ओम श्रुतिस्मृतिपुराणज्ञाय नमः ओम देवयक्षरकिन्नरकिंपुरुषपूज्याय नमः ओम श्रवणानन्दकरकीर्तये नमः ओम दर्शनानन्दाय नमः ओम अद्वैतानन्दप्रीताय नमः ओम अभ्याचकरुणामूर्तये नमः ओम ओम शंकराचार्याय नमः ओम दण्डकमण्डलहस्ताय नमः ओम वीणामृदङ्गादि सकलवाद्यनादस्वरूपाय नमः ओम रसिकाय नमः ओम वेदवेदांग आगमादि सकलकला सतस्प्रवर्तकाय नमः ओम हृदयगुहाशयाय नमः ओम शतरुद्रीयवर्णितस्वरूपाय नमः ओम केदारेश्वरनाथाय नमः ओम अविद्यानाशकाय नमः ओम निष्कामकर्मोपदेशकाय नमः ओम लघुभक्तिमार्गोपदेशकाय नमः ओम लिङ्गस्वरूपाय नमः ओम सालग्रामसूक्ष्मस्वरूपाय नमः ओम कालाट्यां शङ्करकीर्तिस्तम्भनिर्माणकर्त्रे नमः ओम जितेन्द्रियाय नमः ओम शरणागतवत्सलाय नमः ओम श्रीशैलशकरवासाय नमः ओम डमरुगनाथविनोदाय नमः ओम वृषभारूढाय नमः ओम दुर्मदनाशकाय नमः ओम आविचारिकदोषकर्त्रे नमः ओम मिताहाराय नमः ओम मृत्युविमोचनशक्ताय नमः ओम श्रीचक्रार्चनतत्पराय नमः ओम दाशानुग्रहकृते नमः ओम अनुराधानक्षत्रजाताय नमः ओम सर्वलोकख्यातशीलाय नमः ओम वेंकटेश्वर हिरणपद्मषट्पदाय नमः ओम श्री त्रिपुरसुंदरी समेत श्री चंद्रमौलीश्वर पूजा प्रियाय नमः ओम श्री त्रिपुरसुंदरी समेत श्री चंद्रमौलीश्वर पूजा प्रियाय नमः ओम श्री त्रिपुरसुंदरी समेत श्री चंद्रमौलीश्वर पूजा प्रियाय नमः ओम श्री चंद्रशेखरेन्द्र पुत्री श्री गुरुभ्यो नमः
ॐ योगां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुवान् भवति चन्द्रमा वां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति एवं वेद योगामायतनं वेद आयतनवान् भवति अग्निर्वापामायतनम् आयतनवान् भवति योऽग्निरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वा अग्निरायतनम् आयतनवान् भवति यदेवं वेद यो मामायतनं वेद आयतनवान् भवति वायुर्वा अपामायतनम् आयतनवान् भवति यो वायोरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै वायोरायतनम् आयतनवान् भवति एवं वेद यो आयतनं वेद आयतनवान् भवति असो वै आयतनम् आयतनवान् भवति यो मुष्यवद आयतनं वेद आयतनवान् भवति आपो वा अमुष्यवद आयतनम् आयतनवान् भवति एवं वेद यो आयतनं वेद आयतनवान् भवति चन्द्रमावापामायतनम् आयतनवान् भवति यश्चन्द्रमस आयतनं वेद आयतनवान् भवति आपो वै चन्द्रमस आयतनम् आयतनवान् भवति एवं वेद यो आयतनं वेद आयतनवान् भवति नक्षत्राणि वा अपामायतनम् आयतनवान् भवति यो नक्षत्राणाम् आयतनं वेद आयतनवान् भवति आपो वै नक्षत्राणाम् आयतनम् आयतनवान् भवति यथेवं वेद यो आयतनं वेद आयतनवान् भवति पर्जन्यो वा अपामायतनम् आयतनवान् भवति यत्पर्जन्यस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै पर्जन्यस्यायतनम् आयतनवान् भवति एवं वेद यो आयतनं वेद आयतनान् भवति संवत्सरो वा अपामायतनम् आयतनवान् भवति यत्संवत्सरस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै संवत्सरस्यायतनम् आयतनवान् भवति एवं वेद यो ओप्सुधां प्रतिष्ठितां वेद तत्येव तिष्ठति राजाधिराजाय प्रसह्यशालिने नमो जन्मैलीश्वरणाय कुर्महे समे कामाय मह्यम् कामेश्वरो वैलीश्वरो कुबेराय महाराजाय नमः ॐ तद्ब्रह्मा ॐ तद्वायुः ॐ तदात्मा ॐ तत्सत्यम् ॐ तत्सर्वम् ॐ तत्पुरोर्नमः अन्तःशरदिभूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु त्वं यज्ञस्त्वं वषट्कारस्त्वमिन्द्रस्त्वं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मस्त्वं प्रजापतिः त्वं तदा बलाको ज्योतिरसोपतं ब्रह्मभूर्भुवस्वरो न कर्मणा न प्रजयातनेन त्यागेनैकेन मृतत्वानुषुः परेण नागं निहितं गुहायां विप्राजते तद्यतयो विशन्ति वेदान्तविद्यासु निश्चितार्थाः सन्न्यासयोगाद्यतयः शुद्धसत्त्वाः ते ब्रह्मलोके तु परान्तकाय परिमुच्यन्ति सर्वे तक्रं विभावं परमेष्मभूतं यत्पुण्डरीकं परमत्यसद्गस्तम् तत्राभिरक्रन्तगनं विशोधस्तस्मिन् निगन्धस्ततु भासितव्यम् यो वेदादोस्वरः प्रोक्तो वेदान्तेन प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परस्य महेश्वरः। ओम श्री गुरुभ्यो नमः। ओम श्री चंद्रमौलीश्वराय नमः। स्वस्ति श्रीमत्तकिलभूमण्डलालङ्कार त्रयत्रिंशत्कोटिदेवता सेविता श्रीकामाक्षी देवी सनाथ श्रीमद्येकाम्बरनाथ श्रीमहादेवी सनाथ श्रीहस्तगिरिनाथ साक्षात्कार परमाधिष्ठान सत्यव्रतनामाङ्गित काञ्ची दिव्यक्षेत्रे श्रीशारदामठसुस्थितानाम् अतुलितसुतारसमाधुर्य कमलासनकामिनी तम्मिल्लसम्पुल्लमल्लिका मालिका निश्यन्तमकरन्दजरी सौभस्तिकवाङ्निकुम्भविजृम्भणानन्ददुन्दुलितमनीषीमण्डलानाम् अनव्रत अद्वैत विद्याविनोदरसिकानाम्
ನಿರಂತರಾಲಂಕೃತೀಕೃತ ಶಾಂತಿಧಾಂತಿ ಭೂಮ್ನಾಂ ಸಕಲ ಭುವನ ಚಕ್ರ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪಕ ಶ್ರೀಚಕ್ರ ಪ್ರತಿಷ್ಠಾ ವಿಖ್ಯಾತ ಯಶೋಲಂಕೃತಾನಾಂ ನಿಖಿಲ ಭಾಷಂಗ ಷಂಡಗಂಡಕೋತ್ಪಾಡನೇನ ವಿಶದೀಕೃತ ವೇದ ವೇದಾಂತ ಮಾರ್ಗ ಷಣ್ಮಥ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪಕಾಚಾರ್ಯಾನಾಂ ಶ್ರೀಮತ್ ಪರಮಹಂಸ ಪರಿಭ್ರಾಜಕಾಚಾರ್ಯವದ್ಯ ಶ್ರೀಮತ್ ಶಂಕರ ಭಗವತ್ಪಾದಾಚಾರ್ಯಾನಾಂ ಅಧಿಷ್ಠಾನೇ ಸಿಂಹಾಸನಾಭಿಷಿಕ್ತ ಶ್ರೀಮತ್ ಚಂದ್ರಶೇಖರೇಂದ್ರ ಸರಸ್ವತಿ ಸೌಮ್ಯಮೀಂದ್ರಾಣಾಂ ಅಂಧೇ ವಾಸಿವರ್ಯ ಶ್ರೀಮದ್ ಜಗೇಂದ್ರ ಸರಸ್ವತಿ ಶ್ರೀಪಾದಾನಾಂ ತದಂಧೇ ವಾಸಿವರ್ಯ ಶ್ರೀ ಶಂಕರ ವಿಜಯೇಂದ್ರ ಸರಸ್ವತಿ ದಿವ್ಯ ಶ್ರೀಪಾದಾನಾಂ ಚ ಶರಣಾರವಿಂದೇಶ ವಿನಯಂ ಚ ಪ್ರಚರ್ಯಂ ಶಾಂಚಲೀಬಂಧಂ ಚ ಅನಂತಕೋಟಿ ಪ್ರಣಾಮಾನಿ ಸಮರ್ಪಯಾಮಃ. ಅವಾಗ್ಯಭ್ಯಸ್ವರ್ಭಾಭ್ಯುತಪದಾಭ್ಯೋ ನಮಃ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಅಪರಾಧ ಕ್ಷಮಾಪಣಾರ್ಥಂ ವೇದೋಕ್ತ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಜಯ ಜಯ ಶಂಕರ ಹರ ಹರ ಶಂಕರ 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 ಜಯ ಜಯ ಶಂಕರ ಹರ ಹರ ಶಂಕರ. ಜಯ ಸದ್ಗುರು ಸ್ವಾಮಿಗೆ. ದೇವದೇವೋತ್ತಮ ದೇವತಾ ಸರ್ವಭೌಮ ಅಖಿಲಾಂಡಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕ ಋಗ್ವೇದ ಪ್ರಿಯ ಋಗ್ವೇದಮವಧಾರಯಾಮ್. ಹರಿ ಓಂ ಅಗ್ನಿಮೀಳೆ ಪುರೋಹಿತಂ ಯಜ್ಞಸ್ಯ ದೇವವದ್ವಿಜಂ ಓದಾರಂ. ಹರಿ ಓಂ ಹರಿ ಓಂ. ದೇವದೇವೋತ್ತಮ ದೇವತಾ ಸರ್ವಭೌಮ ಅಖಿಲಾಂಡಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕ ಯಜುರ್ವೇದ ಪ್ರಿಯ ಯಜುರ್ವೇದಮವಧಾರಯಾಮ್. ಓಂ ಚೇದ್ಭೋಜ್ಯೇತ್ವಾ ಭಾಗ್ಯವಸ್ತೋ ಭಾಗ್ಯವಸ್ತದೇವೋ ವತ್ಸವಿತಾ ಪ್ರಾರ್ಥಯತು ಶ್ರೇಷ್ಠತಮಾಯ ಕರ್ಮಣೇ. ಹರಿ ಓಂ. ಆದರಗ್ನಿಂ ಆದರಿಂದ್ರಗಂ ಭಾಮಹೇ ಆದಮಿತ್ರಾವರುಣಾ ಆದರ್ಶಿನಾ ಆದರ್ಭವಂ ಭೂಷಣಂ ಬ್ರಹ್ಮಣಸ್ಪತಿಂ ಆದಸ್ಸೋಮಮುದರುದ್ರಗಂ ಭುವೇಮ ಆದದ್ಧಿತಂ ಭಗಮುದ್ರಗಂ ಭುವೇಮ ಸ್ವಯಂ ಪುತ್ರಮದಿತೇವ್ಯೋ ವಿಧತ್ತಾ ಆದರ್ಶಿತ್ಯಂ ಮನ್ಯಮಾನಸ್ತುರಶ್ಚಿತ್ ರಾಜಾ ಚಿತ್ಯಂ ಭಗಂ ಭಕ್ಷೇತ್ಯಾಹ ಭಗ ಪ್ರಣೇತಂ ಭಗ ಸತ್ಯರಾಮಃ ಭಗೇಮಾಂ ಧಿಯಮುದಪದನ್ನಃ ಭಗ ಪ್ರಾಮೋದನಯೋ ವಿನಶ್ವೈಃ ಭಗ ಪ್ರಣುವಿರ್ವೃಣತು ಸಸ್ಯಾಮ ಉತೇದಾನೀಂ ಭಗವಂತಸ್ಯಾಮ ಉದ ಪ್ರವಿದ್ವ
स्वबुधमध्ये अह्नान् उद्रोदितामकवन् सूर्यस्य कयं देवानागुं सुमतौ स्याम भग एव भगवान् अस्तु देवाः तेन वयं भगवन्तस्याम तन्त्वा भगस्सुतकिज्जो हवीनि तनो भगपुरजेतो भगेन समद्वरायोषसो नमन्त तदिग्रावे वसुजये पताय अर्वाचीनं वसुविदं भगन्नः रथ इवाश्वावाजिन आवहन्तु अश्वावतीर्गोमतीर्न उषासः वीरवतीः सतमुच्यन्तु भद्राः मृदन्तु गानापिलवस्तु विलीनायं सदा नः यो भाग्ने भागिनगं सन्तमतापागं चिकीर्षति अपागमग्ने तं कुर्मामग्ने भागिनं कुरु ॐ शान्तिः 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 हरिः ॐ देवदेवोत्तमा देवता सर्वभौमा अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकः सामवेदप्रिया सामगानमवधारया अग्नायाहि गीतये तृणामो हव्यदातये विघोदासस्य परिविशि हरिः ॐ देवदेवोत्तमा देवता सर्वभौमा अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकः अथर्ववेदप्रिया अथर्ववेदमवधारया सन्नो देवीरविश्रयावो भवन्तु गीतये संयोरविश्रवन्तु नः हरिः ॐ देवदेवोत्तमा देवता सर्वभौमा अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकः द्राविडवेदप्रिया द्राविडवेदमवधारया உள்ளதலர் உள்ள உணர் உள்ளதோ உள்ள பொருள் உள்ளலர் உள்ளத்தே உள்ளதால் உள்ளமெனும் உள்ள பொருள் உள்ளலவன் உள்ளத்தே உள்ளபடி உள்ளலே உள்ளல் உணர்வாயே மரணபய விக்குளவும் மக்கள் அரணாக மரணபவம் இல்லாத தேசன் சரணமே ஷார்வர்தம் ஷார்வருதான் ஷாகுற்றா ஷாபந்தம் ஷார்வரோஷாவாதவர் நிக்தர் ஹரி ஓம் देवदेवोत्तमः देवता सर्वभौमः अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकः स्तोत्रप्रिया स्तोत्रमवधारया हरिः ॐ ओङ्कारपञ्चरशुची उपनिषदुद्यानकेलिकटकण्डी आगमविपिनमयूरी आर्यामन्तर्विपापये गौरी दयमानदीर्घनयना देशिकरूपेण दर्शिताभ्युदया वामकुचनिहितलीनां वरदां सङ्गीतमातृकां वन्दे श्यामतलसौकुमार्यां सौन्दर्यानन्दसम्पदुन्मेषां करुणकरुणापूरां मदजलकल्लोललोचनां वन्दे नखमुखमुखरितवीणां नादरसास्वादनवनवोल्लासं मुखमम्बमोदयतु मां मुक्ताताडङ्गमुक्तहसितं ते सरिगमपथनिरतां तां वीणासङ्क्रान्तकान्तहस्तां तां शान्तां मृदुलस्वान्तां कुचभरतां तां नमामि शिवकान्ताम् अवटुतटघटितचूडीं ताडितताळीपलाशताडङ्गां वीणावादनवेला कम्पितशिरसां नमामि मातङ्गीं वीणारवानुषङ्गं विकचमुकां भोजमाधुरीभृङ्गं करुणापूरतरङ्गं मातङ्गकन्यकापाङ्गम् मणिभङ्गमेचकाङ्गीं मातङ्गीं नौमि सिद्धमातङ्गीं यौवनवनसारङ्गीं सङ्गीताम्भोरुहानुभवभृङ्गीं मेचकमासे चनकं नित्यादृष्टान्तमध्यभागं ते मातः सवस्वरूपं मङ्गलसङ्गीतसौरभं मन्ये नवरत्नमाल्यमेधद्रजितं मातङ्गकन्यकाभरणं यः पठति भक्तियुक्तः स भवेत्
देवदेवोत्तमा देवदासर्वोभागिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकः सङ्गीतप्रिया सङ्गीतमवधारया பாடாத பாட்டில்லை எழுதாத எழுத்தில்லை தேடாத இடமில்லை சங்கரா நீயே கண்ணுக்கு தெரியவில்லை சங்கரா நீயே கண்ணுக்கு தெரியவில்லை மனதில் அழுக்கில்லை மந்திரத்தில் பழுதில்லை சங்கரா மனதில் அழுக்கில்லை மந்திரத்தில் பழுதில்லை கனவும் பலிக்கவில்லை சங்கரா நீயே தரிசனம் தரவில்லை சங்கரா தரிசனம் தரவில்லை மயக்கம் தெளியவில்லை தயக்கம் நீங்கவில்லை மயக்கம் தெளியவில்லை தயக்கம் நீங்கவில்லை நினைத்துக் கொள்ள என்னிடம் நீ இன்னும் ஏன் வரவில்லை நினைத்துக் கொள்ள என்னிடம் நீ இன்னும் ஏன் வரவில்லை எண்ணற்ற பாட்டலைகள் எல்லாம் செய்தேன் சங்கரா எண்ணற்ற பாட்டலைகள் எல்லாம் செய்தேன் காட்சி தர தயங்கலாமா சங்கரா நீ காட்சி தர தயங்கலாமா சங்கரா நீ காட்சி தர தயங்கலாமா பாடாத பாட்டில்லை எழுதாத எழுத்தில்லை தேடாத இடம் இல்லை சங்கரா நீயே கண்ணுக்கு தெரியவில்லை சங்கரா நீயே கண்ணுக்கு தெரியவில்லை स्वस्ति प्रजाभ्यः परिपालयन्तां न्यायेन मार्गेण महीं महिषाः गोब्राह्मणेभ्यः स्वमस्तनित्यं लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु काले वर्षतु पर्जन्यः पृथिवी सस्यशालिनी तेषोऽयं शोकरहिता ब्राह्मणाः सन्तु निर्भयाः सज्जनाः सन्तु निर्भयाः अपुत्राः पुत्रिणः सन्तु पुत्रिणः अदनाः सदनाः सन्तु जीवन्तु शरदां शतम् शास्त्रसुधा जगते महितोपनिषत्कलिताकलिते हृदये कलये विमलं शरणं भव शङ्कर देशिकमे शरणम् करुणालय पालय मां भव सागरदुर्गविदूनकृतम् तत्त्वविदं भव शङ्कर देशिकमे शरणम् भवराजकरास्मिता भविता निजबोधविचारणचारुमते कलयेश्वरजीव विवेकविदं भव शङ्कर देशिकमे शरणम् भवयेव भवानि दिने निदरां समयागतचेतसि कौतुकिता स्मरणता
सुतो